ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मानंद द्वारा चवनि था, मीठे मीठे बच्चे तव्हां सभु पहिरियों इहो पको करे वियो कि मां केरु आहियां? आत्मा। मां आत्मा हाणे कननि द्वारा ॿुधां थी। छा थी ॿुधां? जेको परमात्मा ज्ञान ॿुधायो अथई ब्रह्मा जे मुख द्वारा। पहिरियों पहिरियों निश्चय रखिणो आहे कि हिन कननि सां ॿुधण वारी मां आत्मा आहियां। शरीर जो भान भुलिजी छॾो। आत्माउनि खे परम धाम मां परमात्मा ज्ञान ॾियण आयो आहे ब्रह्मा जे तन में। शरीर जो आधार त वठिणो पवंदो न। जेसिताईं आत्मा शरीर में रहंदी तेसिताईं कुझु बि न करे सघंदी आहे। आत्मा ही पार्ट वॼाईंदी आहे। मनुष्य पोइ सम्झंदा आहिनि शरीर पार्ट थो वॼाए। ॾिसनि बि था, कोई शरीर छॾे थो त शरीर त उते ई आहे, आत्मा निकिरी वई न। त हिन जो मतिलबु शरीर थोरी पार्ट थो वॼाए। असांजे साम्हूं शरीर त आहे। भले असां चऊं कंहिंजो कोई शरीर जो अंग ख़राबु थी वियो त नथो ॻाल्हाए सघे, लेकिन कई त सुठा सुठा वेठा वेठा बि हली वेंदा आहिनि। उन्हनि जो शरीर त सुठो ई हुयो न, तंदुरुस्त हुयो। पोइ छो न उन्हनि जो शरीर थो ॻाल्हाए? आख़िर केरु उन में न आहे? हाणे आत्मा न आहे न, त आत्मा ई शरीर द्वारा असां सां ॻाल्हाए पई। उहो शरीर जो माध्यम वठी करे कोई चीज़ कंहिंसां हलंदी आहे न। जेसिताईं मशीन में मोटर न हुजे त कीअं हलंदी? मशीन पई आहे लेकिन मोटर ख़राबु थी वई आहे। सुठी जी सुठी मशीन पई आहे लेकिन मोटर जेकी हलाइण वारी अंदरि आहे मशीन की उहो ख़राबु थी वई आहे। ईअं आत्मा ही असांजे शरीर द्वारा ॻाल्हाईंदी आहे, ॿुधंदी आहे, खाईंदी आहे, पीअंदी आहे, सोचदी आहे। सुठो बुरो बि आत्मा खे लॻंदो अथसि। असां जीअं रोटी था खाऊं त रोटी जो टेस्ट बि केरु थी वठे? आत्मा थी वठे। इच्छा बि आत्मा खे थींदी आहे। गोर बि आत्मा थींदी आहे। घुमण फिरण बि आत्मा खे चाहना हूंदी अथसि, हेॾे वञा हेॾे वञा, हिन सां मिलां। त इहे सभु ॻाल्हियूं जेको बि मनुष्य आत्मा अॼु करे थी, चाहे बुरा कर्म करे थी चाहे सुठा थी करे, सभु आत्मा ई थी करे। असां शरीर सम्झी वेठा आहियूं न। हाणे बाबा इहे ई ज्ञान ॾियण आयो आहे। इहा आहे वॾे ते वॾी भूल, जे कारण आत्मा खे कोई ॼाणंदो न आहे। कहिड़ी भूल आहे? कि शरीर पार्ट थो वञे। हीअ आवागमन में मां आत्मा ईंदी रहंदी आहे न। हिन ॻाल्हि खे भुलो न। हाणे हीअ ॻाल्हि अगरि बुद्धि में वेही रही न, असांजी सम्झ में अची वई, पोइ असांजा बाबा चवनि था सभु दुख दूरि थी वेंदा असांजा हिन हिकु ॻाल्हि सां। छो जी आत्मा जो ज्ञान पको हूंदो त आत्मा जो पीउ बि साथ में यादि ईंदो। ऐं परमात्मा जंहिंसां गॾु सदा आहे त हुनखे दुख थी सघंदो आहे? छो जी परमात्मा दुख हरण सुख करण वारो आहे। त जंहिंसां गॾु भॻवानु आहे हुनजो सभु दुख त हरे ई छॾंदो न। बाबा हाणे असांखे अची करे आत्म अभिमानी थो ठाहे। इहा ॻाल्हि पकी करो। बाप सम्झाईंदा आहिनि आत्मा कीअं पार्ट थी वॼाए। मनुष्य आत्मा ज़्यादा से ज़्यादा 84 जन्म वठी 84 शरीर वठंदी आहे। कम से कम हिकु जन्म ज़रूरु वठंदी। आत्मा पुनर्जन्म में ईंदी रहंदी आहे। आत्मा खे हिकु चोलो छॾे करे ॿियो चोलो वठिणो ई पवंदो। भई हिकु शरीर केसि ताईं हलंदो? आहे त शरीर बि कपिड़ो ई न। हिकु शरीर केसि ताईं हलंदो? नंढो थींदो, वॾो थींदो, पोइ जवान थींदो, पोइ शादी वादी कंदो, ॿुढो बि त थींदो ई आहे न। हाणे ॿुढापे जो शरीर केसि ताईं हलंदो? इहो त पाण बि सम्झी था सघूं न कि केसि ताईं उहा आत्मा हुन ॿुढे शरीर में रहंदी। भई शरीर ॿुढो थी वेंदो त आत्मा उहो सभु खाई न सघंदी आहे जेकी हुनखे इच्छा थी थिए। आत्मा शरीर ॿुढो थी वियो आहे, आत्मा खे इच्छा थिए थी मां चटपटी चीज खायां, इहे सभु खायां, लेकिन अगरि उहो खाए त हुनजो शरीर इहे सभु डाइजेस्ट न करे सघंदो अथसि न। लेकिन आत्मा त चाहींदी आहे न, लेकिन शरीर उनखे डाइजेस्ट नथो करे। शरीर खे उहो सुठी रीति असरु नथो करे, हिन करे आत्मा उहो खाईंदी न आहे। लेकिन हाणे आत्मा जी चाहना केसि ताईं उहो पंहिंजी कंट्रोल करे सघंदी?
भई असां चऊं ठीकु आहे असां नथा खाऊं, शरीर खे नथो सूट करे त असां कुझु ॿियो ई था खाऊं, हल्को फुल्को रोटी ऐं खीर ई था पियूं, लेकिन केसि ताईं? शरीर बि केसि ताईं हलंदो, आत्मा केसि ताईं पंहिंजी इच्छायूं कंट्रोल करे सघंदी आहे। त हिन करे आत्मा खे हिकु शरीर छॾे ॿियो वठिणो ई पवंदो। ही त अॼुकल्ह पाण मोहवश आत्मा खे हुन ॿुढे शरीर में बि पकड़े वेठा आहियूं, भई न तूं हिन ॿुढे शरीर में ई असां सां गॾु रहो। लेकिन बाबा चए थो हाणे हुन ॿुढे शरीर में आत्मा त तरसे थी न, हेॾे होॾे वञण लाइ, खाइण पीअण लाइ, सभु कुझु सां वंचित थिए थी न। त इहा ॻाल्हि असांखे सम्झणी खपे। त हिन सां असांजो मोह निकिरी वेंदो आहे। बुढ़ापे में बि आत्मा शरीर, लेकिन अॼुकल्ह जो समय खां पहिरियों आत्मा शरीर थी छॾे। उन समय बाबा चए थो पंहिंजे मन खे ईअं सम्झायो कि हाणे द्वापर कलयुग खां असां पंहिंजो शरीर छॾंदा वठंदा आहियूं हिसाब किताब जे अनुसार। त हुनजो एतिरो ई मूंसां गॾु हिसाब किताब हूंदो, चुप्तू करे वही उहा आत्मा। ईअं पंहिंजे हिसां न ॻाल्हियूं करणी खपनि। जेकी बाबा ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधाईंदो आहे न, इहे पंहिंजे मन में पाण सां ॻाल्हियूं करो। अगरि तव्हांखे कोई बि दुख अथव त हिन बाबा जे ज्ञान जेको ॿुधाए थो उहो अंदरि ई इहे ॻाल्हियूं कंदा रहंदव, बाबा सां ॻाल्हियूं कंदा रहंदव, पंहिंजे पाण सां ॻाल्हियूं कंदा रहंदव अंदरि मन में, मुख सां न। त तव्हांखे ज्ञान पक्को थींदो ऐं हिन ज्ञान सां असांजी ॾाढा दुख परेशानी बि दूर थी वेंदी आहे। छो जी आत्मा खे हर हिकु ॻाल्हि जी सम्झ मिली वेंदी आहे न, उहो आत्मा जो जेको मन आहे उहो भटकणु बंदि थी वेंदो आहे, उहो दुख न खणंदो आहे। छो जी अञा ताईं असांखे सम्झ न हुई न, इहो छो थो थिए, हीअं न छो कई, हाणे असांजो छा थींदो, ईअं केॾा सारा प्रश्न हूंदा आहिनि न। लेकिन बाबा चए थो हिकु आत्मा जे पाठ सां ई असांजे सभु प्रश्न समाप्त थी सघंदा आहिनि। भई मां आत्मा आहियां, काथां आई आहियां, परमधाम खां आई आहियां, मां हिते केॾा जन्म वरिता आहिनि, केॾनि सां मुंहिंजो हिसाब किताब आहे। त कॾहिं बि दुख अचे त पंहिंजो हिसाब किताब जो सोचिजो, भई मुंहिंजा कर्म कीअं आहिनि, मां कंहिंखे ईअं कुझु चयो बुरो भलो जो मूंसां बुरो थिए थो। कॾहिं बि असां सां कुझु बुरो थींदो आहे न, या कोई असां सां बुरो कंदो आहे, त इहा हमेशह यादि रखिजो कि मां ई हिनखे कुझु अहिड़ो ईअं चयो हुयो कंहिंखे न कंहिंखे, जो उहो वापसि मूं वटि ई आयो। त हिन ज्ञान सां असां कंहिंखे बि दोषी न ठहिराए सघंदा आहियूं। पंहिंजे कर्म ते, पंहिंजी सोच ते ॿियो पाण ध्यानु ॾींदासीं ताकी असांखे दुख न अचे। आत्मा पुनर्जन्म वठंदी रहंदी आहे। त बाबा चए थो हाणे तव्हां 84 जेका देवी घराने जी आत्मायूं आहिनि, जेके सतयुग खां आयूं आहिनि, पहिरियों खां, उन्हनि पूरा 84 जन्म पूरा कया आहिनि। ऐं जेका थोरा हाणे पिछाड़ी में आहे पोइ वारी आत्मायूं थोरा घटि कर्म कया अथनि। हाणे हिन नाटक जो समय पूरो थी वियो, हाणे वरी खां नाटक शुरू थियण वारो आहे। इहो कोई मनुष्य न ॼाणंदो आहे। आत्मा पंहिंजे खे ई न ॼाणंदी आहे त पंहिंजे बाप खे कीअं ॼाणंदी। हिते बाबा आत्माउनि सां थो ॻाल्हाए, छो जी असांजा शारीरिक माउ बाप शरीर जा संबंधी त शरीर खे ॾिसी ॻाल्हाईंदा न, लेकिन बाबा कंहिंखे ॾिसी करे ॻाल्हाईंदो, आत्माउनि खे। छो जी बाबा जी संबंधी केरु आहे, परमात्मा ऐं मुंहिंजो संबंध कहिड़े हिसाब सां आहे, आत्मा जे हिसाब सां। परमात्मा असांजे शरीरनि खे ॾिसी करे न ॻाल्हाईंदो आहे, असांजी आत्माउनि खे ॾिसी करे ॻाल्हाईंदो आहे। छो जी बाबा चईंदो आहे मुंहिंजी त तव्हां आत्मा आहियो न, त हिन करे मां आत्माउनि खे ॾिसी करे ॻाल्हाईंदो आहे। हाणे मुंहिंजियूं आत्मायूं जेका मुंहिंजा ॿार आहिनि उहे ॾाढो दुखी परेशान थी वियूं, हिक ॿिए जे मोह में एॾियूं फसियल आहिनि जीअं त बंदरी मुआफ़े। बंदर में ॾाढो मोह हूंदो आहे न, त बाबा चए थो हिन बंदरनि वांगुरु मुंहिंजियूं आत्मायूं हिक ॿिए जे मोह में फसी वियूं आहिनि, शरीरनि जे भान में अची वियूं आहिनि। ये नथी सम्झनि कि असां त सभु आत्मायूं अविनाशी आहियूं, कॾहिं ख़तमु न थींदा आहियूं। त असां शरीरनि में छो मोह विधो आहे अची करे।
शरीर त विनाशी आहे न। हिन दुनिया में प्रकृति हूंदी आहे, त हिन दुनिया में असांखे शरीर सिर्फ़ खेल खेॾण लाइ मिलियो आहे। असल में त मां परमधाम जी रहण वारी आहियां। मां अविनाशी आत्मा आहियां। मां न कॾहिं जली सघंदी आहियां, न कॾहिं पाणी मूंखे डुबोए सघंदो आहे, न मूंखे कोई मारे सघंदो आहे, न मुंहिंजे लाइ मूंखे कोई बि मूंसां कोई बुरो कर्म बि न करे सघंदो आहे। त बाबा चए थो हाणे पंहिंजे खे आत्मा सम्झो। त आत्मा सम्झण सां उहा शक्ति पाण में ईंदी आहे, उहो गुण पाण में ईंदा आहिनि। कृष्ण त आत्माउनि जो पीउ न आहे न। कृष्ण खे त ख़ुदि जो शरीर अथसि न। त कृष्ण त चई न सघंदो आहे मां त आत्माउनि जो पीउ आहियां। न ई कृष्ण पंहिंजे पाण खे भॻवानु चई सघंदो आहे, छो जो भॻवानु त सभिनि जो हूंदो आहे न। त सभिनि जो केरु आहे? परमात्मा ई भॻवानु आहे। कृष्ण निराकार थोरी आहे। उनखे त पंहिंजो शरीर अथसि। सभिनि खे पंहिंजी पंहिंजी आत्मा आहे, ऐं हर हिकु आत्मा में पंहिंजो पंहिंजो पार्ट हूंदल आहे। तव्हांजी आत्मा जो कर्म करे थी, उहो तव्हांजे अंदरि आत्मा रूपी कैसेट में पार्ट भरियल आहे। ईअं ई सभिनि जी आत्मा में पंहिंजो पंहिंजो पार्ट भरियल आहे। त पाण कंहिंखे बि ईअं चई न सघंदा आहियूं कि तूं ईअं छो थो करे। उहो पंहिंजो पार्ट बिल्कुलु सही रीति वॼाए थो। पाण खे पंहिंजो पार्ट परिवर्तन करणु। इहे ॻाल्हियूं पंहिंजी बुद्धि में यादि रखणियूं आहिनि। बाबा चए थो हाणे तव्हां ॿारनि खे मां ऊच ते ऊच ज्ञान थो ॾियां। हिन ज्ञान खे सम्झण सां आत्मा पावन थींदी आहे। विकारनि जे वश थी करे आत्मा पतित थी। हाणे परमात्मा जेको ज्ञान थो ॾे, उन ज्ञान सां आत्मा पावन थी थिए। छो जी जीअं जीअं असां ज्ञान खे सम्झंदासीं, सम्झी करे जीवन में धारण कंदासीं, हूअं असांजा कर्म सुधरंदा, सोच सुधरंदी। त हिन सां असांजी आत्मा शुद्ध थींदी वेंदी। तव्हांजी आत्मा जो पतित तमो प्रधान थी वई अथव न, हुनखे हाणे मां पावन सतो प्रधान ठाहिणा आहियां। तव्हांजी आत्मा में पहिरियों दैवी स्वभाव संस्कार हुया। तव्हांजा गुण, संस्कार, शक्तियूं, उथण वेहण, खाइण पीअण, संबंध में अचण, सभु दैवी घराने जा हुया। हाणे तव्हां हिकदमि असुरी घराने जा थी विया आहियो। असुर ई त कंदा आहिनि, जोर जोर सां ॻाल्हाइण, लड़ाई झगड़ो, कूड़ पाप मारण, इहे सभु कंहिंजा कम आहिनि? असुर जा ई आहिनि न। त असां ई त असुर आहियूं। असांजी आत्मा में अहिड़ा स्वभाव संस्कार हुया। हाणे असां बाबा खे यादि करे परिवर्तन था थियूं। बाप आयो आहे हिन पुराणी सृष्टि खे नयो ठाहिण, लेकिन नयो ठाहिण खां पहिरियों तव्हां आत्माऊं त सुधरो। तव्हां आत्माऊं त सतो प्रधान थियो। बाप अची करे पुराणी खे नयो कंदो आहे। ॾिसो सृष्टि बि कॾहिं ख़तमु न थी सघंदी आहे, उअं ई आत्मा बि कॾहिं ख़तमु न थी सघंदी आहे, न ई परमात्मा। इन्हनि खे परिवर्तन कबो आहे, इनखे नयो ठाहिबो आहे। नई सृष्टि जी स्थापना कोई नई सृष्टि जी कोई ॿी कोई जॻह न आहे जो बाबा अची करे नई सृष्टि जी स्थापना करे। बाबा त पुराणी खे नयो ठाहींदो आहे। अनेक धर्मनि जो विनाश कराए हिकु आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना हाणे परमात्मा करे थो, ब्रह्मा जे तन में अची करे। कलयुगी शूद्र धर्म वारा तव्हां थी विया आहियो न। हाणे तव्हांखे मां ऊच ते ऊच धर्म वारो थो ठाहियां। असल में तव्हांजो धर्म उहो ई अथव। जे सभु धर्म वारा पंहिंजे पंहिंजे धर्मनि जे अनुसार था हलनि। हिकु हिंदू जो पंहिंजे पाण खे कहलाए वेठा आहिनि, उहो ई पंहिंजे धर्म खे भुलिजिया आहिनि। भई मञनि भले देवी देवताउनि खे था, पूजा आदि करनि था देवी देवताउनि जी, ऐं पाण खे चवनि था असां हिंदू धर्म वारा आहियूं। अरे तव्हां देवी देवताउनि खे पूजो था, उन्हनि खे यादि था करो, त तव्हां हिननि जे धर्म जा आहियो न। इहो बाबा असांखे सम्झि ॾियणु आयो। जी धर्म जी स्मृति रहंदी आहे त ऑटोमेटिकली असांजा कर्म बि परिवर्तन थींदा वेंदा। भई असां हिन एतिरे ऊचे धर्म जा आहियूं ऐं असां अहिड़ो अहिड़ो कमु था करूं, त बाबा असांखे स्मृति थो ॾियाराए कि तव्हां करो छा था। पूजो देवी देवताउनि खे था, उन्हनि खे सभु कुझु मूर्तियूं आदि रखी करे उन्हनि खे भोग आदि लॻायो था,
एॾो श्रृंगारो था, उन्हनि जो जनम ॾींहुं था मल्हायो, ऐं ख़ुदि खे चओ था हिंदू धर्म वारा। तव्हांजो धर्म असली ऊच ते ऊच धर्म अथव। पवित्रता सुख शांति जेकी हुन धर्म में हुई, हुन धर्म जी तव्हां आत्मायूं आहियो। हाणे हे देवकुल जी आत्मायूं जागो। परमात्मा वरी खां उहो ई दैवी घराने जी स्थापना करणु ब्रह्मा जे तन में अची करे पहिरियों ब्राह्मणनि जो कुल स्थापन कंदो आहे। छो जी ब्राह्मण अर्थात पवित्र, त असांखे पहिरियों शूद्र खां पवित्र ठहिण लाइ ब्राह्मण ठाहींदो आहे। पोइ असां जॾहिं ब्राह्मण ठाहींदा आहियूं त पोइ पवित्र रही करे दैवी गुणनि जी धारणा कंदा आहियूं। पोइ जॾहिं दैवी गुणनि जी धारणा थी वेंदी आहे पोइ असां देवता ठहींदा आहियूं। छो जी हिकदमि सां कीअं देवी देवताउनि जी दुनिया में वञण लाइ पढ़ाई बि त करणी आहे न। त इन करे असांखे पहिरियों बाबा ब्राह्मण ठाहींदो आहे। प्रजापिता ब्रह्मा जी मुख वंशावली ठही तव्हांखे मां ब्राह्मण ठाहींदुमि। ब्राह्मण कुल में ईंदा आहियो न। ब्राह्मणनि जी डिनाइस्टी न हूंदी आहे। हिते कोई राजा ई नथी हले। हिते त परमात्मा बाप ब्रह्मा जे तन में अची करे असांखे पंहिंजो ॿार जे रूप में वरसो थो ॾिए, टीचर ठही करे असांखे शिक्षायूं थो ॾिए, सतगुरु ठही करे असांखे मत थो ॾिए, मुक्ति जीवन मुक्ति जी राह थो ॿुधाए। भाव थिए थो हाणे जेका ॿार ज्ञान नथा वठनि, जेके सम्झ न आहे, उहे दुख में परिस्थिति में केॾा दुखी थींदा आहिनि न। लेकिन हाणे तव्हां मुंहिंजा ॿार ठहिया आहियो, तव्हांखे मां एतिरी सम्झानी ॾिनी आहे त हाणे कम से कम तव्हां दुख में ईअं हा हुल्लो रोईंदव त न, तव्हांखे सम्झ त अथव न एॾी की इहे सभु छो थो थिए। त तव्हां ऐं उन्हनि में केतिरो फ़र्क़ु थी वियो न। हाणे तव्हांजा दुख दर्द सभु ख़तमु थी विया आहिनि। छो जी बाप मिलियो आहे न। दुख दर्द ईंदो बि त बाप खे यादि कंदा करण सां उहो जीअं आयो ई न, ईअं थी वेंदो। छो जी परमात्मा एतिरी शक्तिशाली आत्मा असां सां गॾु आहे। हाणे तव्हां स्टूडेंट ठहिया आहियो परमात्मा जा, पढ़ाई था पढ़ो देवी देवताउनि जहिड़ी दुनिया में, उहो डिग्री प्राप्त करण लाइ पढ़ाई था करो। बाप असांखे सम्झाए थो सत्य त्रेता द्वापर कलयुग पूरो थी वियो। हाणे तव्हां किथे आया आहियो? संगम युग ते। संगम युग जी महिमा ॿियनि युगनि खां अलॻि आहे। ॿिया युगनि में त असां पंहिंजो पाठ वॼाईंदा ईंदा आहियूं, आत्मा जी गिरती कला थींदी वेंदी आहे। जीअं जीअं आत्मा जनम मरण में ईंदी त हुनजो गुण शक्तियूं कलायूं घटि थींदी वेंदियूं। लेकिन हिन संगम युग ते असांजी कलायूं 16 कला संपूर्ण असांजी थींदियूं आहिनि। इनखे चइबो आहे पुरुषोत्तम संगम युग। सतयुग खां त्रेता ताईं जॾहिं आत्मा ईंदियूं आहिनि त हुननि जी 2 कला कम थी वेंदी अथनि। त इन करे पोइ हुन खां पोइ द्वापर कलयुग में ईंदे ईंदे आत्मा जी सर्व कलायूं ख़तमु थी वेंदियूं अथसि, थोरी सी बचंदी अथसि। त हाणे बाबा वरी खां असां आत्माउनि खे सर्व गुणनि सां संपन्न, 16 कलाउनि सां संपन्न, संपूर्ण निर्विकारी, अहिंसक, मर्यादा पुरुषोत्तम थो ठाहे। केतिरी ऊची असांखे बाबा पढ़ाई थो पढ़ाए, केतिरो ऊचो थो ठाहे असांखे बाबा। हाणे आत्मा जी स्थिति ऊची करणी आहे। आत्मा जेको मुख सां ॻाल्हाए थी, ॿुधे थी, सोचे थी, कर्म थी करे, इहे ॾाढा ऊचा अर्था सुठा हुजणा खपनि, सभिनि जे लाइ सुखदाई हुजणा खपनि। इन रीति असांखे ऊचो ठहिणो। ऊचो मतिलबु इहो न की वॾे वॾे घरनि में रहो, कारुनि में घुमो, वॾी होटलुनि में रोटी खाओ, अहिड़े हिसाब सां बाबा ऊचो नथो चए। बाबा चए थो आत्मिक स्थिति। आत्मा जेको सोचे थी, शरीर सां कर्म कराए थी, जेको बि कर्म कराए थी, जीअं बि ॿियनि सां संबंध में थी अचे, इहो ॾाढो ऊचो हुजिणो खपे, सुठो हुजिणो खपे। सभिनि जे लाइ शुभ भावना शुभकामना हुजणी खपे। सभिनि सां असां सुठी रीति ॻाल्हायूं, मन में कोई वेर भाव न हुजे। कर्म बि असां परमात्मा खे यादि करे सभु कर्म करूं।
इन हिसाब सां असांखे हाणे बाबा ऊचियो थो ठाहे। बाबा चए थो ॾिसो देवी देवता आहिनि, खां सभु छा घुरंदा आहिनि कि असांखे रहम करो, क्षमा करो। त तव्हां बि हुन दुनिया में वञण वारा आहियो, त तव्हांजे अंदरि क्षमा भाव आयो अथव? माण्हू अॼुकल्ह शिक्षायूं त जल्दी ॾींदो आहे, लेकिन कंहिंखे क्षमा न करे सघंदो आहे। लेकिन बाबा चए थो शिक्षाउनि जे बदिले सभिनि खे क्षमा करो, सभिनि जे मथां दया करो, त इहे ई उन्हनि जे लाइ शिक्षा थी वेंदी। तव्हां कंहिंखे केतिरो बि सम्झायो, लेकिन अगरि तव्हां हुनखे सम्झाए न बि मञंदो, लेकिन तव्हां हुनखे उनजी सभु ॻाल्हियुनि खे भुलिजी करे हुन सां ॿ शब्द प्यार सां ॻाल्हाईंदव, प्यार सां हलंदव, त उहो पंहिंजे पाण खे जल्दी परिवर्तन करे छॾे। छो जी तव्हां सभु कुझु भुलिजी क्षमा करे हुनखे प्यार सां ॻाल्हायो। त हिन रीति असांखे हाणे सभिनि खे क्षमा करण बि अचिणो खपे, सभिनि जे मथां रहम करण बि अचिणो खपे। छो जी परमात्मा असांखे एतिरो ऊचो थो ठाहे ऐं असां परमात्मा खे पहचानियो। बाबा त चए थो न, आत्माउनि में हाणे शक्ति कोन्हे, असां त सॼो ॾींहुं मथो था हणूं कि इहो कर, उहो कर, हीअं कर, हीअं छो कई। लेकिन आत्माउनि में शक्ति थोरी आहे हाणे सम्झण जी, सुठो कर्म करणु चाहे थी त बि नथी करे सघे। त असांखे उन्हनि खे शक्तियूं ॾियणियूं आहिनि परमात्मा खे यादि करे। शिक्षायूं ॾियण खां पहिरियों परमात्मा खे यादि करे हुन आत्मा खे शक्ति ॾियो, ताकी उहो ॻाल्हि जो मां हुनखे सम्झायां थी उहो सम्झे ऐं करे। हाणे परमात्मा सभिनि आत्माउनि जो बाप सभिनि आत्माउनि खे शक्तियूं, ज्ञान, गुण ॾियण आयो आहे, सभिनि जे लाइ सुख शांति जी दुनिया स्थापना करण। अच्छा, मीठे मीठे सिकिड़े जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी तो सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे निरंतर यादि ऐं सेवा जे बैलेंस सां बचपन जा नाज नखरा समाप्त करण वारा वानप्रस्थी ठहो। हाणे नंढी नंढी ॻाल्हियुनि में पंहिंजो समय न गवायो। हिन ईअं चयईं, हिन ईअं कयईं, उहो नाराज़ थी वियो, हुनखे ॿ टे शब्द ॻाल्हायो उल्टा सुल्टा। इहे सभु कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि? नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं आहिनि। जीअं ॿार नाज़ नखरा कंदा आहिनि न, उहो ई वॾा बि हिक ॿिए सां नाज़ नखरा कंदा आहिनि। हाणे इन नाज़ नखरा न करो। हाणे पंहिंजे पाण खे परमात्मा जी संतान सम्झी करे सभिनि जे मथां दया करो, रहम करो, क्षमा करो, उन्हनि खे शक्तियूं ॾियो, गुण ॾियो, बाबा खे यादि करो ऐं बाबा खे यादि करे उन आत्माउनि खे बि, उन्हनि आत्माउनि जे लाइ बि शुभ भावना, शुभकामना रखो, सुठो सोचो। इन जी बाबा चए थो हाणे उथो, वियो, खाओ, पीओ, सुम्हो, सभु बाबा जी यादि में। त जॾहिं बाबा जी यादि असां वटि सदा रहंदी न, ऐं असांखे कंहिं बि उल्टो सुल्टो चयो, कुझु बि ग़लति चयो, कंहिं बि असांजे मथां क्रोध कयो, असां सां कुझु बि बुरो कई, लेकिन अगरि मूंखे बाबा जी यादि जी अभ्यास हूंदो त हुन समय बि मुंहिंजे मन मां उन जे लाइ छा निकिरंदो? दुआयूं निकिरंदियूं। हुनखे क्षमा कंदमि मां, हुननि खे शक्तियूं ॾींदमि, न कि हुनजे लाइ बुरो भलो सोचंदमि या हुनखे उल्टो सुल्टो ॻाल्हाईंदमि। छो जी जिते बाबा जी यादि सदा रहंदी आहे उते आत्मा सभिनि खे कुझु न कुझु ॾींदी रहंदी आहे। छो जी परमात्मा ॾींदो आहे न सभिनि खे सुख शांति। ईअं ई जॾहिं मां हुन परमात्मा जी संग सदा ई रहां थी त सभिनि खे बि सुख शांति ॾींदमि, भले ॿियो मूंखे कुझु बि ॾियनि, मां वठंदमि ई न, मूं वटि मां हुननि खे इहो ई ॾींदमि। जॾहिं असां ई ॿियनि खे सुठो ॾियूं था त ऑटोमेटिकली उहा आत्मा बि शांत थी वेंदी। त इन रीति हाणे बचपन जा खेल समाप्त करो। केर बि कुझु चए थो त बुरो न मञो, उनखे उल्टो सुल्टो न चओ, हुनजे लाइ उल्टो सुल्टो न सोचो ऐं ॻाल्हियूं फैलाइणियूं बि न आहिनि। बाबा चए थो जीअं असां कंहिंजे लाइ कोई ॻाल्हि कंहिं चयो असांखे, असां ॿिए खे ॿुधाई त इहो पको अथव कि तव्हां कंहिंखे कुझु बि चयो कंहिंजे बारे में, उहो तव्हां वटि ज़रूरु अचण वारो अथव।
अर्थात तव्हांजो बि पूरो ज़रूर थियण वारो आहे। ये कर्मनि जी गुह्य गति हूंदी आहे। स्लोगन आहे सर्व प्राप्तियुनि सां संपन्न आत्मा जी निशानी आहे जीअं आत्मा खे सर्व प्राप्तियूं अथसि परमात्मा खां। वो आत्मा सदा संतुष्ट रहंदी और सर्व खे संतुष्ट कंदी। अच्छा, ओम शांति। हाणे 2 मिंट बाबा खे यादि करो। Unmuted all members. ओम शांति। ओम शांति दीदी। ओम शांति। ओम शांति। हाँ हाँ। आप नहीं थे क्या? मैं क्या माला जप रही थी तो मैं पीछे बोल नहीं सकती थी ना ओम शांति, तो इसलिए मैंने उठाया नहीं, फिर मैंने वापस आपको रिटर्न किया। अच्छा अच्छा। अच्छा। तो फिर सुन लेते हो आप? हाँ हाँ, नहीं माला जपते जपते तो मैं सुन रही थी ना, मैं मुंह से बोल नहीं सकती थी ओम शांति। अच्छा अच्छा। नहीं, अगर आपको वो करना हो तो भले, मतलब दोनों दोनों अगर आप कर, मतलब वो कर लिया करो, भले माला जप लिया करो। माला तो पूरी, हाँ माला तो मेरी पूरी होने वाली थी, बस एक मोती था। अच्छा अच्छा। खत्म होने वाली थी। ठीक है ठीक है। हाँ, तो फिर मैंने इसलिए आपको रिटर्न कर दिया। ठीक है ठीक ठीक। ओम शांति। हाँ। ओम शांति।